Every ancient civilization has its own culture, and the orientation of cultures vary beautifully. The awe-inspiring segments are the folklores, songs, lullabies, and wedding songs. During the excavation of Mohenjo-daro, the dancing girl's statue was found, and the wind instruments testify that the people of the Indus Valley civilization had been immensely attached with arts and music from time immemorial. So the Sindhi people were very accustomed to the art of dancing and singing since 5000 years BC in the Indus Valley. There are many music genres in Sindh, and if we talk about Sahra and the Lada wedding songs, which are mostly sung by different people like Sindhi, Marwari and Dhatiki, different accents of Sindhi language. They call it Geet or Geech. सिंधी शहरनि जो जेकॾहिं ज़िक्र कंदासीं त हीउ जेको आहे सो फितरती राग आहे ऐं ख़ासि तौर ते औरतूं ॻाईंदियूं आहिनि जॾहिं अकेलियूं थियनि वेहनि त को न को सहरो ॻाइनि को न को लोकगीत ॻाइनि जॾहिं ॿारु ॼमे थो त लाॾा ॻाइनि त इहो त फितरी आहे कॾहिं खां शुरू थियो उनजी तारीख़ तमामु पुराणी आहे पर असांखे जेको रिकॉर्ड मिलियो आहे सिंधी लाॾनि जो सिंधी शहरनि जो उहो आहे सुमरन जे ज़माने जो सुमरन जे ज़माने में हिकिड़ी औरत हुई मिरखा शेखण उहा सहरा चवंदी हुई ऐं लोकगीत चवंदी हुई ऐं उहा जेका सहरा हुन जा असांखे रिकॉर्ड में मिलनि था उहे संदसि मुर्शिद जे बारे में आहिनि किरियो भांडारी हुनजो मुर्शिद हो ऐं बदीन ज़िले में या उतां जी माई हुई त उते उनजी शान में हुन जा सहरा आहिनि. Such songs have been sung chatti and at the circumcision ceremonies. Different events of offerings, engagement events and the special folk songs are also sung when a bride departs for the house of the groom. Nikhati and is very popular in the region. No special learning or training relating to wedding songs is received by the women who sing beautifully. अच्छा वो बड़े हिंदुस्तानी जियारी होती तो बड़े बीजा देसी बड़ा गीत गाते वहाँ बड़े गाते वो बड़े वहाँ बड़े ऐसे राज बाग में घर में जाते मर्दा में कचरी भी जरूर को गाते बाहु गाय गाय सीखेंगे बच्चे बड़े जरे हेड़ा जरे कटी बार तो साईं सुरदार लिशा करेगा भाई तू गा तेरे साईं साईं खुददार है गादी नशे खारो सही उगे बड़े गाय हम गाई बजा तो हमें जुत जाऊँ क्या आऊँ क्या गाँव बजा मतलब बोले माँ छोकरी बेचारो मारो ये बड़े किस्से रुपये घिसले तो जरा से आ जाए लारे भलाए बड़े जुत सन करे तो जाऊँ क्या आऊँ क्या गान बजा साईं सुरदार लिशा कर. In such songs, a woman expresses love, inner feelings and affection for the relations. And it is sung in a way that spellbounds the listeners and creates a unique aura and ecstasy. Shadiya shadiya laadal ji laga gayo naach gayo shadiya laadal ji laga gayo naach gayo ata bhau duil baja desi nachda se ata bhau duil baja desi nachda si It is a fact that we have developed much and are living in a modern era. But through these songs, traditional singing and lullaby, we can perceive well how our ancestors enjoyed certain ceremonies and how they derived pleasure from different events. सत डी जन क्वार में वन में वेंदी न तो उन में बुकीअ जा सेरा सदका जी सेरा अचो चओ सत ई डी हो गाणिन खे घुराईंदा वो बुकीअ सेरा वो चवंदासीं अब बुकिन जो सेरो चओ
उखरी रखंदा उन में चांवर उन में खारकूं पोइ मूरी खणी उहो 7 ॼणियूं वठी ऐं उनखे ॿुकी जो चांवर ऐं गाना जो ॿधंदा उहो गानो हिकु हिकु ढोल खे गानो ॿधिबो उखरीअ खे गानो ॿधिबो मूरीअ खे गानो ॿधिबो दर ते गानो ॿधिबो छॼ खे गानो ॿधिबो इहे रस्मूं हूंदियूं। These beautiful traditions are a testament to our glorious past. It also beckons us to revive such traditional values. सहरा जो जेको बुनियादी लफ़्ज़ है सहरो या सहरा इन जी माना असांखे ॿुधाई वई आहे त गुलनि जूं लड़ियूं माना त ही ख़ुशीअ जो या शादाबाद जेको मौक़िया थियनि था उन जे हवाले सां सहरा चहिरे ते ॿधनि वञनि था जेके कुंवार खे बि ॿधा सघनि था घोट खे बि ॿधाए सघजनि था पर सहरो बुनियादी तरह सां असांजे सिंधी समाज में उन ॾींहं खां शुरू थिए थो जॾहिं जणियो आहे त असांजा जेके नॉन मुस्लिम्स आहिनि या मुस्लमान आहिनि त पोइ असांजी मुस्लमानी जी जेका रस्म आहे त सहरो दरअसल हितां ई शुरू थो थिए ॿार खे सहरो ॿधनि था उन खां पोइ माऊं तरह तरह जा सहरा ॻाइनि थियूं त सहरे जो मक़सदु थियो वञी त उहे गुलनि जूं लड़ियूं जेके चहिरे ते ॿधियूं वञनि ऐं उन खां पोइ उनखे ॻाए वॼाए अवाम ताईं ॻोठ ताईं पाड़े ताईं राज ताईं घिटीअ ताईं उनखे पहुचाइण त हिन घर में काज आहे हिन घर में ख़ुशी आहे। Songs and lullabies start at home. With the birth of a baby, mother's tone becomes sweeter. Due to the arrival of the baby, the mother sings lullabies for a baby from saddle to lap, and from lap to the cradle. The mother spends the whole day humming such songs and lullabies. She desires the best for her baby and intertwines her dreams with certain songs. On the 6th day of the baby's birth, songs are sung in which desires of the parents, prayers for the successful future, and dreams are attributed. When a baby starts to walk and moves its little feet, such an act is compared to the gait of a peacock. The genre of Sindhi music is so popular that it not only covers the baby's walk, but encompasses and comprehends man's life replete with certain jubilant moments. On different occasions, different songs are sung at the ceremonies that abound. जेके मुख़्तलिफ़ बुज़ुर्ग आहिनि भिटाई साईं आहे भिटाई सही निशान में जीअं भिट जा भिटाई भिट ते सही नूर मुंहिंजी तो पुॼायूं या वरी इन खां सवाइ कलंदर साईं जी शान में तमामु घणा सहरा आहिनि त इहे जेके सहरा आहिनि या समन साईं गोली ग़ुलाम तुंहिंजे दर्जे इहे सभु औरतुनि जा चयल आहिनि ऐं औरतूं ई ॻाईंदियूं आहिनि ऐं इन्हनि खे लोकगीत घटि सहरो वधीक चइजे थो। भिट जा भिटाई वो भिट ते
When the childhood ends and the boy or the girl steps into adulthood, their parents get ready to establish their abodes. Suitable spouses are searched for and found for wedding, so they may forever live in peace and harmony. After confirming and fixing the couple's relationship, bridesmaids, relatives, and family members begin to prepare for different ceremonies for engagement and the fixing of the date of the marriage. Songs are sung jubilantly as per occasion and tradition. On such events, the couple's beauty is praised and lauded. Good wishes are sung in such songs, and they are prayed for. तेरे चटाया गुलड़ा विछाया तेरे चटाया गुलड़ा विछाया ओ विछाया बनेला प्यारड़ी मुजरान ली तो से जमाने मुझे तो डली तो लाऊं लैली में दिला डल के लायोड़ी तेरे चटाया गुलड़ा विछाया तेरे चटाया गुलड़ा विछाया ओ विछाया बनेला प्यारड़ी मुजरान ली तो से जमाने मुझे तो डली तो तेरा बदली में दिया तने के लायोड़ी जॾहिं घोट जी आमद थिए थी घर में सेज ते अचण खां पहिरीं त लाॾल मुंहिंजो चोॾीं जो चंड भेनर भले भले थी आयो या ज़रीना बलोच साहिबा ऐं उन खां पोइ ज़ेबुन्निसा अमीना ऐं इहे वरी मीडिया तां मुतारिफ़ थींदड़ भले मिलियसि कुंवार आहे सूर्य सरदार जंहिंखे भले मिली कुंवार या मूमल लाल कुंवार तव्हां ॾिसंदो त फिल्म बि हिकिड़ी ठही वई घूंघट लाहे कुंवार सर्दियुनि खां कीअं मुंहुं मटिजे त इहो सॼो जेको असांजो सिंध जे मुआशरे ते असीं लोकगीत जेके लोलीअ खां ऐं मोरथो टिले खां ऐं होजमालो खां शुरू थी वरी जेको ख़ूब जवान आहिनि ऐं हसीन घोट कुंवार आहिनि ज़ाहिर त घोट कुंवार त उअं ई हसीन ई हूंदा आहिनि जॾहिं सुठा कपिड़ा ख़ुशि लिबास थी सेज ते वेहबो आहे घोट ऐं कुंवार त उन जूं सालियूं उन जा साला ऐं ॾिसो सालियुनि ते अजीब लोकगीत आहिनि वरी घोट सां गॾु हमेशह हिकिड़ो आहिर हूंदो आहे जेको हुनखे सपोर्ट ॾींदो आहे इहो हूंदो आहे त मतां कुंवार खे को ख़दशो न थिए या घोट जेको आहे उमूमन ॻोठनि में ईअं थींदो आहे त जेके कुंवार हूंदी आहे उनजो रिश्तो हिक खां वधीक माण्हू छिकाईंदा आहिनि पोइ को ख़ुशनसीब घोट आहे उनखे उहा कुंवार मिली वेंदी आहे त हिकिड़ो वहम आहे हिकिड़ी रस्म आहे त जेका लाउन जी सेज थींदी आहे उते साली पंहिंजी भेण जी हिफ़ाज़त कंदी आहे ऐं घोट जो जेको दोस्त आहिर हूंदो आहे उहो घोट जी हिफ़ाज़त कंदो आहे त ख़ुदा न ख़ास्ता हीअ कुंवार जंहिंखे न मिली आहे मतां उहो को दुश्मनीअ में अची को वेर न पाड़ेनि असांजे कुंवार खे ऐं घोट खे को नुक़सानु न पहुचाइनि चवण जो मक़सदु इहो त हिकिड़ी शादी हिकिड़ो पूरी दुनिया आहे पूरी हिकिड़ी काइनात आहे पूरो हिकिड़ो जान आहे ऐं ख़ुशकिस्मतीअ सां असीं ख़ुशनसीब क़ौम आहियूं त असांजी सिंध में सवें हज़ारे लोकगीत त मौजूदु आहिनि पर हुन सां गॾोगॾु ख़ूबसूरत असांजा जेके सहरा बि आहिनि जेके शादियुनि जी सूंहं न आहिनि वधाईंदा उनखे 4 चंड लॻाए छॾींदा आहिनि
सरदार के भले मिले पार, भले मिले पार यार सूर्य सरदार के भले मिले पार। रिवाइवल थे पियो तव्हांखे ॿुधायां त सिंधी हाणे तव्हां उन्हनि जा सेट ॾिसंदा ख़ासि कर सिंधियुनि जी शादियुनि में ऐं असांजा जेके हिंदू भाइर आहिनि उन्हनि जी शादियुनि में बि ऐं जेके मुस्लिम भाइर आहिनि उन्हनि बि उहे सॼा सेट लॻा पिया हूंदा, सॼा अजरक पोयां टंगिया पिया हूंदा, माण्हुनि खे अजरक हूंदा, टोपियूं हूंदियूं ऐं बाक़ाइदा इहो वापसि पियो अचे ऐं हाणे सिंधी सेरा वॼनि पिया त इंशाअल्लाह ताला मूंखे पूरी उमेद लोकगीत कॾहिं ख़तमु न थींदा जेसि ताईं इंसानु आहे, ॾुख आहिनि, ख़ुशियूं आहिनि, ग़मियूं आहिनि, इश्क़ आहे, मोहबत आहे, धरती सां प्यार आहे, लोकगीत जेसि इंसानु जीअं रहियो आहे लोकगीत जीअं रहंदो। How is it possible to overlook the beauty, decoration, jewelry, or dowry of the bride during a marriage ceremony? Thus the charming bride sings stunningly, and here jewelry like necklace, double necklace of gold beads in wedding songs and are praised profusely. This tradition not only highlights the jewelry of the Sindhi women, but it also highlights which cities were at their peak in the art of jewelry making. During the wedding celebrations, the guests continue to gather at the bride's and groom's houses separately.
After the crown ceremony, the tradition of wearing the threads and the norms to celebrate Mehndi are carried out. The bride is accompanied by the party of the groom to get the bride to her new home. After reaching the door of the groom, the tradition of breaking the terracotta cover of the pitcher takes place, and the sisters-in-law try to create obstacles. And then the thread-wearing tradition on the finger takes place. This is known as the tradition of Dhaniwan Vijanu. During these celebrations, the groom is applied with collyrium on the eyes. Then the bride and the groom are seated on a decorated bed. Both are shown into the mirror, and a couple of other ceremonies also take place. It is a touching scenario. On the one hand, there is gloom and sadness on the bride's part when she leaves for the groom's house. त रुखसती जी ॻाल्हि कई उन में मूंसां कई दफ़ा इहो थियो आहे त उहो गीत जी फरमाइश बि घर वारा पाण कंदा आहिनि। इन खां पोइ जेको आहे हिकिड़ी ॿ शादियुनि में ईअं बि थियो आहे त घर जा भाती पाण रोइण शुरू थी विया। सो अदा न्याणी निमाणी रुखसती जो गीत आहे। न्याणी निमाणी छॾे दरिया बाणो न्याणी निमाणी छॾे दरिया बाणो छॾे दरिया बाणो बाबा थियो वेगाणो न्याणी निमाणी न्याणी निमाणी छॾे दरिया बाणो छॾे दरिया बाणो माथी वेगाणी न्याणी निमाणी। On the other, the groom's party is very jubilant because they have received a bride, and so they celebrate joyously.